भगवान आप ला 22 रुपये दे। हंसथे नोनी मन। अब वो भगवान के ऊपर हे गा। भगवान 22 के बदला 23 दे या वो दे या मत दे, ओकर से हमला मतलब थोड़े हे गा। हमला तो मतलब एकर से हे कि हे भगवान, जेन भाव से ये दान दे हे, ओला पैसा के बदला पैसा मिले या ना मिले, लेकिन ओकर घर में शांति जरूर मिले, ओकर घर में शांति जरूर मिले। आज तो आदमी के पास पैसा अतका हे दाई, पूरा खानदान जल के राख हो जाही, लेकिन पैसा नइ सिरावे। रायपुर म पैसा तो अतका हे, पैसा अतका हे कि खानदान जल के राख हो जाही, लेकिन पैसा नइ उरके। पैसा तो हे, लेकिन एक चीज के कमी हे, वो हे शांति। और भगवान से प्रार्थना हे, अगर पैसा से शांति मिलतिस, आज करोड़पति आदमी, रायपुर के करोड़पति आदमी रेलवे ट्रैक के नीचे दब के नइ मरतिस। अगर पैसा से सब कुछ मिलतिस, तो आज रायपुर के बड़े आदमी छत ले कूद के अपन जान नइ देतिस दाई हो। पैसा से सुख तो मिल सकथे, लेकिन शांति कहाँ मिलथे? वो केवल सत्संग से। और धन्य हे ये गांव के युवा, जेन गांव में कोनो गाड़ी, कोनो मोटर कार ल आवत हे, ये ठीक हे, लेकिन ये बेकार ल आवत हे। एला मत घुमाबे, नहीं त हमी मन घूम जाबो। हाँ, सम्मान के साथ ओला, हाँ, थोड़ा सा ऐसे मोड़ दे, बेचारा ला तकलीफ होही ओइसन में। आराम से, ठीक है भैया, हाँ, हाँ, ऐसे, हाँ, ठीक है, अब ठीक है। कोनो गाड़ी, कोनो मोटर कार ल आवत हे, अउ धन्य हे ये गांव के युवा, जेन गांव में रामायण करा के गांव में संस्कार ल आवत हे। कोनो भाजपा, कोनो कांग्रेस के सरकार ल आवत हे, अउ धन्य हे ये गांव के युवा, जेन गांव में रामायण करा के गांव में संस्कार ल आवत हे। अउ भाई मन के विशेष आग्रह रहिसे, गांव अयोध्या कस लागत हे। जय मां लक्ष्मी उत्सव समिति कपसदा, हैं? हाँ, हाँ, कपसदा, हाँ। नहीं, मिस्टेक नहीं, मैं बने कहत रहेंव भैया, तुमन उल्टा कथो तुमन। मैं बने कहत कप, त चाय पिए वाला कप नहीं, विश्व कप, 20-20 वाला गा। ए गांव में लइका मन कबड्डी खेलथे, कबड्डी खेल के पहला स्थान प्राप्त करथे अउ गांव ला कप दिलाथे, ए सेती कपसदा। क्रिकेट खेलथे, कप लाथे काकर बर? ए गांव बर, ए सेती कपसदा। मैं तो ये कहंव, माँ लक्ष्मी के कृपा बरसे सदा सदा, इही सेती गांव के नाम पड़िस। राम जी धरे धनुष, हनुमान जी धरे गदा। राम जी धरे धनुष, हनुमान जी धरे गदा। अउ जिहाँ रामायण होथे, ओ गांव के नाम हे बीड़ी पिए लइका चेथी ल दे ओकर ददा। बीड़ी पिए लइका चेथी ल दे ओकर ददा। अउ जिहाँ रामायण होथे, ओ गांव के नाम हे कपसदा। भगवान के कृपा बरसे सदा सदा। प्रेम, एक, दो, तीन, चार। हाँ, हाँ, नहीं, पब्लिक नहीं कहे भैया, श्रोता समाज कहिथे, श्रोता समाज। ऑर्केस्ट्रा वाले में, ऑर्केस्ट्रा में देखथे तेला पब्लिक कथे, अउ रामायण में बैठे रहिथे तेला संत समाज, श्रोता समाज की जय। हाँ, कौन भैया? वाह, वाह, आप भी ना कभी कभी भैया। भगवान की कृपा बरसे सदा सदा, ओ गांव के नाम हे कपसदा। राम जी धरे धनुष, हनुमान जी धरे, अउ जिहाँ रामायण होथे, गांव के नाम हे बीड़ी पिए लइका त चेथी ल दे ओकर, अउ जिहाँ रामायण होथे, ओ गांव के नाम हे नीम अउ पीपल के छांव, सबले सुघर हे मोर कपसदा। अइसन गांव ला छोड़ के कहाँ जांव, जिहाँ सुख के हे ठांव, अउ सबले सुघर हे मोर कपसदा गांव। ये गांव के लिए एक बात कहे बर जात हूं। मानवता के मन मंदिर में, मानवता के मन मंदिर में, ए गुड्डू बने बइठ ना, सेप्टिक में बइठे तइसे बइठे हो। बने बिठार भी होला। देख ना गा, कोन कामे मगन, कोन कामे मगन। एक झन तो वहाँ चप्पल धर के फोटो खींचत रहय। मैं कहूँ, "चप्पल धर के फोटो खींचबे यार, ये देख, ये देख, रे, प्रेम से बोलो गुरु घासीदास बाबा जी की।" ओकर ऐसे चप्पल, मैं कहूँ, "चप्पल में सेल्फी लेबे यार?" वो का कहे, "तोर बर चप्पल हो सकथे, मोर बर एप्पल का है।" हाँ, अउ मोबाइल बहुत महंगा मिलथे, एप्पल मोबाइल। मैं तो कथों, ये गांव में दुए चार झन कर होही तहन, बाकी मन तो सामर्थ्य नहीं है भैया, अइसे कहिथे। त गा अतका महंगा, 1-1 लाख के मोबाइल कोन लिही गा? अउ ले के बाद भी ओकर सेटिंग इतना खराब, पूछ मत, दिमाग के काम नहीं करे। काय मतलब ओतका महंगा मोबाइल से? चप्पल में फोटो, मैं कहूँ चप्पल में फोटो खींचबे यार, वो का कहे, "तोर बर चप्पल हो सकथे, मोर बर एप्पल का है।" ओ लइका कतका सुघर संदेश देथे दाई। मोबाइल नहीं है तभो ले खुश है। आज हमर कर एप्पल के मोबाइल होते हुए भी हम खुश नहीं हन दाई। ओ लइका हमला सुंदर से संकेत करथे का, सब कुछ होए के बाद भी आदमी सुख से नहीं रहय, अउ कई घर तो कुछू नहीं रहय, फिर भी संतोष भाव से रहिथे। मैं तो ये कहूँ, धन से ज्यादा अगर काकरो पास संतोष धन हे, उही जिंदगी ल अच्छा जी सकथे, उही जिंदगी ल अच्छा जी सकथे। नीम अउ पीपल के छांव, सबले सुघर हे मोर कपसदा गांव। कि मानवता के मन मंदिर में, मानवता के मन मंदिर में प्रेम का दीप जला दो, करुणा निधान श्री राम मेरे, कपसदा को स्वर्ग बना दो, कपसदा को स्वर्ग बना दो। इतना सुंदर ताली बजाओ, वो कुकरा गांव तक सुनाना चाहिए। कुकरा का नोनी? कुकेरा? हाँ, एक वो पाउच खात हे, ओकर थूके रहते हैं। कुकेरा। पाउच खा के ढन थूकेरा, ताली बजाओ, कहाँ तक सुनाए? कुकेरा। लगना चाहिए कपसदा में रामायण होथे कहिके, कपसदा में रामायण होथे। भगवान शंकर का बजाथे? का बजाथे? भगवान श्री कृष्ण का बजाथे? बांसुरी। देवर्षि नारद मुनि का बजाथे? कोन गिटार किहिस? लिख तो भैया, खोली में समझा के आ ओला। गिटार कहाथे? ओ नी कहे, गिटार नी कहे, ओला वीणा कथे। ओ नी इंद्री, ओ गुड्डू हरे वो। ओहिल कहाथों मैं, गिटार कहाथे। माँ सरस्वती का बजाथे? हनुमान जी का बजाथे? कोन खटका कहाथे? चटका कथे ओला, खटका नी कहे, धन तो पटका नी बोलिस ओ गुड्डू ह। नी त ए जगह लुंगी डांस हो जा रतिस। आओ सहयोग करो, पड़ोसी ल पड़ोसी के सहयोग करना चाहिए, गांव वाला ला गांव वाला के सहयोग करना चाहिए, दूसर समाज ला दूसर समाज के सहयोग करना चाहिए। तिहार बहार में कोनो एक झापड़ देथे, पूरे फैमिली के साथ मिलके यार 10 झापड़ देना चाहिए। हमला अइसन सहयोग नहीं चाहिए बाबा, हमला अइसन सहयोग नहीं चाहिए जेन सहयोग से महाभारत हो जाए। हमला तो अइसन सहयोग चाहिए जेन सहयोग से रामचरित्र मानस के निर्माण हो जाए, रामचरित्र मानस के निर्माण हो जाए। महाभारत के होना मने मारपीट होना, अउ रामायण के होना मने गांव में सुमत के होना। यही सेती मानस के मोला एक पंक्ति सुरता आवत हे, जहां सुमति तहां संपत्ति नाना, और जहां कुमति तहां विपत्ति निधाना। जिहां सुमत हे, उंहचे राम राज्य हे। जिहां सुमत हे, उंहचे राम राज्य हे। बहुत सुंदर भोजन के व्यवस्था ये युवा भाई मन करिन, उकर मन बर जोरदार ताली के अपेक्षा। चेतन भाई के यहाँ हमन भोजन करेन, तीन झन डोकी दाई बइठे ल गे रिहिसे, अउ डोकी दाई ल घलो केहेन भात खा कहिके, हाथ धोए बर निकलिस, बकी डहन चिखला म गिर गे दाई ले। अब दाई के सहयोग करना हे, दाई ला उठाना हे, दाई ल उठा परेंव, दाई मोला कहे, "ते मोला उठास बेटा, भगवान तोला उठाए।" अउ कट्ठल गे दाई ह, "तिही नी उठ जा।"